के सवालों के सही जवाब, जिसमें पहला सवाल था, पुरातात्विक स्थल स्वास्तिक विहार कहाँ स्थित है, जिसका सही उत्तर है सिरपुर। और दूसरा प्रश्न था, छत्तीसगढ़ में जामवंत परियोजना की शुरुआत कब हुई? इसका उत्तर है सितंबर 2014। तीसरा प्रश्न था, कोडार जलाशय किस जिले में स्थित है? सही उत्तर है महासमुंद। और चौथा प्रश्न था, राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ का मुख्यालय कहाँ है? इसका उत्तर है तिरुपति, आंध्र प्रदेश। पांचवा और अंतिम प्रश्न था, गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय की स्थापना किस वर्ष की गई थी, जिसका सही उत्तर है 2009। आइए जानते हैं चार सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम। ग्राम बंगला माटिया बालोद से शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रियंबिका, लीना, आशुतोष अंगारे, खल्लारी भीमखोज से जीएल साहू, सरोज, चित्ररेखा, प्रियंका, रूपांजलि, भीमखोज तरपोंगी से संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता, सावतपुर से ऋषि सेन, रितेश सेन, दतरेंगी भाटापारा से नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा, तखतपुर से मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा, भानपुरी मुसरा से रोशन कुमार वर्मा, शरद, कुलेश, मुकेश, राजू, वंशिका, देविका वर्मा, ग्राम बुम्बरडीह बावनकेरा से डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कुमारी कावेरी, साधिका महिलांग। और तीन सही जवाब देने वाले श्रोता साथियों के नाम हैं, ग्राम भर्रीटोला डोंडरी, जिला बालोद से नमित कुमार, गौतम, पीहू, नीतू, मुरली, गौतम। ग्राम पहारा अहिवारा से पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर, नवागढ़ कटई से नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, जीत वर्मा। ग्राम बठेना पाटन, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ से बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, पार्थ, कश्यप, कौशल, अरविंद, मुरली वर्मा। गांव कारीडोंगर, पिथौरा, महासमुंद से अमर, पारेश्वर, चनकलाल, रशीम, इंदुमोती, लक्ष्य, गीतांजलि, पारेश्वर। पुरेना शहीद नगरी छुईखदान, जिला खैरागढ़ से पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा, मास्टर ध्रुव जंघेल। संबलपुर सिघोला डोंगरगांव से डोकेश्वर ठाकुर, वासु, खिलावन, मास्टर कुशाग्र ठाकुर। बकली पोस्ट सिवनी कला कुरुद से टिकेश्वर साहू, लेखचंद, धनंजय, रितु साहू। पुरेना शहीद नगरी छुईखदान से धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी। ये तो थे चार और तीन सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम। आइए अब जानते हैं दो सही जवाब देने वाले श्रोताओं के नाम। ग्राम मुड़ौद, जालबांध, राजनांदगांव से पारख दास साहू, किरण, सोनू, रेशमा, गुनीता साहू। ग्राम पथरिया दुर्ग से बलदाऊ साहू, एवन साहू। ग्राम सलोनी राजनांदगांव से प्रियांशु, गौरव साहू। ग्राम सलोनी घुमका से देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू। कोलिहापुरी दुर्ग से सूरजभान साहू, कमलाबाई साहू। पथरिया धमधा से बुद्धूराम साहू, जगौती खूबचंद, हेमचंद साहू। ग्राम डुमरटोला मंगचुआ, जिला बालोद से भगवानी राम काटे, गोपिका, भावेश कुमार, माधुरी देवी काटे। हटौद बाजार लाहौद से कमलनाथ पटेल, राकेश कुमार, समीर, राजकुमारी पटेल। रिंगनी से दिनेश वर्मा, करुणा वर्मा। आर्यनगर कोहका भिलाई से उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजित, आयुष, नंदिनी जंघेल। लच्छनपुर से रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। और गांव ढोडरी घोटिया मोहला मानपुर से महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल कुमार, नैतिक कुमार, पुष्पांजलि, स्वप्निल कुमार निषाद। बनबघेरा से योगेश सारवा, आशा सारवा। अडार नांदघाट से माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा। सौंगा मगरलोड से फनेश कुमार, चंदन, मोहित कुमार, सावित्री देवी, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन। पिपरिया से कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता। छोटे मुड़पार खरसिया रायगढ़ से किरण सिन्हा, सिद्धि विनायक सिन्हा, ग्राम मचेवा महासमुंद से जवाहर लाल सिन्हा, दीक्षा, भूमि, गेमन, नारायण लाल, जगौती सिन्हा, हिच्छा महासमुंद से अदालत दास वैष्णव, मानव, सतीश कुमार वैष्णव, मेहर नगरी उमरखेड़ महाराष्ट्र से अभिजीत गौहाड़कर, राही, सरिता, सिद्धांत, प्रिंस, एकांश गौहाड़कर, यवतमाल विदर्भ महाराष्ट्र से संतोष खड़से, विनोद खड़से, अमलेश्वर दुर्ग से डोमन ठाकुर, सुमन, गुड़िया, रेयांश ठाकुर, देवरी भाटापारा से गन्नूलाल रजक, अश्विनी वर्मा, गणेश राम मिस्त्री, महादेव घाट अमलेश्वर से मिथिलेश ठाकुर, तारिणी, सूरज, ज्योति ठाकुर, ग्राम देहान बांधा बाजार राजनांदगांव से हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारी राम, परमानंद साहू, मल्हार मचहा से राजकुमार पटेल, गोमती पटेल, खैरागढ़ राजलालपुर से मोतीलाल भिमटे, सुशीला, मेघा, नेहा, येशु भिमटे। और ग्राम भानपुरी मुसरा से आत्माराम यादव, सुखदेव विदेशी, होमेश्वर, मनेश्वर, तुलसी यादव। पगबंदी धमधा दुर्ग से कन्हैया लहरे, सेवती लहरे, प्रदीप, पुष्पेंद्र कुमार लहरे। ग्राम गेंदाटोला बाजार चौक से बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता। देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू रजक। जवाहर नगर दुर्ग से आरसी कामड़े, करुणा, मीना और विपुल कामड़े। गांव सौगा मगरलोड से कोमल सेन, तोषण सेन। ग्राम बाघामुड़ा कोमाखान से प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, प्रकाश, यशवर्धन, गायत्री, यशस्वी देवांगन। रानीगांव नगरी से खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू। ग्राम नंदनी पथरिया दुर्ग से जीवन लाल साहू, शंकर लाल साहू। ग्राम पथरिया धमधा दुर्ग से शेष नारायण साहू, पिंटू साहू। ग्राम महिदही साजा बेमेतरा से हेमलता साहू, देवी, विशु, विभू साहू।